चार लफ़्ज़ लिखिया अथऊं सो तव्हांजो वक़्तु मां कोन वठंदुसि। महिरबानी जो हिन मूंखे झूनो सम्झी पहिरें ॾिनो हवालो, मां त सिज लहण घाटी ते वेठो हुउसि। छा लिखी मां छा लिखां, छा लिखी मां छा लिखां शहीदनि जे शान में। सभु कुझु लिखियो पियो आहे दोस्तो, पढ़ी ॾिसो क़ुरान में। शहीद ज़िंदा आहे जहिड़ा हिन जहान में, रूह तन जा ठारहनि कॾहिं ज़मीन में कॾहिं आसमान में। इन्हनि मां हिकु आहे, इन्हनि मां हिकु आहे तूं बि आदि। बरसात बनजी तो मथां रोंदो रहियो थे बादल। जुआनी सदी चाली तो चकान मणी मंज़िल। तुझे हुस्न ते तुझे हुस्न ते तुल खे कान आई गल। हारा पेट हज़ारनि सुना तो मथां गुलाब जा गुल। मौत जी तबिश की न वला न को ॿुढा न को अमल। सखियारी सुनो कि मां कहिड़े चवां तो दादो जी दिल। मूं त पंहिंजा पे सूर रुना पर हू वीचारा छालर ना। सिध वारा छोरना ग़रीब सारा छोरना, लाड़ वारा छोरना उतर वारा छोरना, काछे वारा छोरना कच्चे वारा छोरना, मच्छर वारा छोरना कीचड़ वारा तो छोरना। चरण वारा छोरना भरण वारा छोरना। शाबत कई ज़माना दुख त सभिनी खे तो ॾिना। हर माण्हूअ खां काहे तो ई सुना। के ताम पिया किथे ताम पिया थियनि किना, किथे सुम्हनि पिया मानीअ बिना। के तपना बेड़े पटता पेट पिया पालनि में। मूं त बस कई रोण खायार हिते रोण वारा थी विया हज़ार। गॾु थी विया कई बेरोज़गार ॿिया रोण लॻा नंढड़ा ॿार। तबीब के हुआ ॾाढा बीमार के मजबूर हुआ ॾाढा लाचार। मूं चयो माठ करे अञा महांगाई वधंदी ओ कढंदासीं सभु गॾिजी पार। ओ मूं त चयो त सच चवण खां सभु कई आहे निडना। तूं मूं त सूर पंहिंजा पेरना पर हुन वीचार।